सेठ जी, तरवा सारा माल देख लेनी, सब ठीक बा ना? सब ठीक बा। क्वालिटी तो एक नंबर बा। हाँ हाँ, एक नंबर बा। देखी सेठ जी, एक एक दाना मोती नियन बा, मोती नियन। ऊ तो बा। त एकर बढ़िया दाम देवे के चाही ना। हाँ। ठीक बा, तू लोग नया बाड़ा, यही से 10 पैसा ऊपर बढ़ा के दे तानी। हो गइल तोहनी के 10,99,000। ए सेठ, अरे भांग खा के आयल बड़ा का? जौन 1 करोड़ के माल के 10 लाख बताओ बड़ा। हम तो भांग नइखे खैनी, लेकिन तू लोग जरूर ठर्रा मार के आयल बाड़ा, यही से 10 लाख के माल के 1 करोड़ बतावा ताड़ा। बाके बिहारी सेठ तो यहीं रुका, अभी हमने आवत है। हाँ, चल हम निकाल जा, जल्दी आई हा। फंस गइल बेटा। हेलो बॉस, हाँ। जय वीरू ठाकुर यहाँ से निकल गइले। अरे चले गए तुम लोग, क्या झुंझुना हिला रहा बे? पूरा गोदाम खाली कर। यस बॉस। ओके। अरे चल। अरे वाह, पूरा माल बिका गया क्या? अरे सारा माल गइल कहाँ? जय, अरे वाह, माल कहाँ? सारा माल बेच के हमसे पूछा तरा कि माल कहाँ गइल है? सारा माल तो यहीं के रहे। मतलब ऊ सेठ तू लोगन के 1 करोड़ के माल के 10 लाख बता देलस, और तू लोग ऊ सेठ का सुन के हमरे पास चल आइला, और उतना देर में ऊ सेठ माल लेकर चंपत हो गइल। कोनो बात नहीं, कसम दलाली के हमरे पास एगो बढ़िया आइडिया है। कसम दलाली के बढ़िया बिजनेस है। अरे सारे रुक